मधु। हाँ दीदी। काढ ली बेबे झाड़ू? झाड़ू तो काढ ली, मन्नै थारे तै किमे बात करनी थी। बता बेबे, के बात थी? कई दिन हो गए सोचण लाग रही हूँ, फेर डर भी लागे है कदे। किस बात का डर लागे है? मेरे तै बात करदे ने भी डर लागे है तन्नै, नू बता। वो मैं नू कहूँ थी, मैं आगे पढ़ना चाहूँ हूँ। पढ़ना चाह सै? अच्छी बात सै या तो। नू एकदम के ध्यान में आई तेरे? एकदम ध्यान में कोनी दीदी, बात तो कई दिन की है मन में, फेर मैं थारे तै कह कोनी पाई। बस डर ए लागे था, कदे थम मना कर दो, गुस्सा करो। हे पागल, आज तक कोई भी बात नाटी सूं मैं तन्नै, नू बता, हैं? देराणी कोनी मेरी तू, छोटी बेबे की ढाल राखूं हूँ मैं। कोई भी बात हो ना, मेरे तै निसंकोच आके बता दिया कर। अच्छा, फेर वे तो मानै कोनी ना। क्यां तै कोनी मानै? मैं बात करूंगी। ना, पहले आप जेठ जी तै बात कर लियो, जब वे राजी हो जाएंगे तो फेर मैं देख लूंगी उनतै बात करके। हाँ, वो थोड़े से नाट सके हैं, पर उननै भी समझाणे पड़ेंगे ना। समझाऊंगी, के बेरा वो भी मान जे। हाँ दीदी, नू है, मेरे घर में सारे पढ़े लिखे हैं, सारे भाण भाई कॉलेज में जावें, सारे पढ़ण लाग रहे हैं, फेर मैं पीछे रह जाऊंगी ज्यां तै। क्यां तै रह जाएगी? तन्नै आज बताई है या बात, जिस दिन ब्याह के ल्याए उसे दिन बतावै, तो आज किमे आगे की क्लास तेरी पूरी ना हो जा रे। कोई ना, आज बता दी, वा भी बहुत बड़ी बात है, डरदी नै बताई मन्नै तो आज भी। हाँ, डरदी नै बताई है, इतना डरनी अच्छी बात ना होती। अर नू बता, बड्डी बेबे तै कोई बात लकोया करै सै के? हाँ दीदी। फेर, अर कोई भी कमी आई हो तो बता, तन्नै किमे कहंदी हूँ तो बता मन्नै। कोई कमी कोनी आई, अर थम तो राखो भी मन्नै छोटी भाण की तरह ए हो। बस फेर उसी ढाल अपणा हक तै आके मेरे तै पूछ लिया कर के बेबे मन्नै नू करणा सै। आज डरदी डरदी बोली है, बता, मैं तो सोचूं बेरा ना के इसी बात होगी जो नू कहे, मन्नै डर भी लागे है। हाँ, पूछणी तो पड़े है ना, कुछ भी काम करण तै पहला, बड्डे बैठे हों पे। वा तो तेरी बात मानूं सूं, सै कौन, कौन सा अपणा सासू बैठ्या, सुसरा बैठ्या, जो उन तै आगे जिक्रा करांगे। सां तो आपां दो ही, जो भी घर में है, सुख दुख की, अच्छी है, माड़ी है, ये मेरे खातर तो सासू सुसरे थम ए हो। तू चिंता ना करे। बरोबर। चिंता ना करे, पहला तो मैं तेरे जेठ तै बात करूंगी। आपनै के लागे, मान जाएंगे के वे? देख, जिसा उनका स्वभाव है, उस हिसाब तै मानना तो कोनी, पर पूरी पूरी कोशिश करूं के मान जे। वा आप आली बात है, पहला मन्नै बताई कोनी, वो टाइम लिकड़ गया। अर इब थोड़ा बहुत टाइम बच रहा है एडमिशन का, जब वो भी निकल गया तो फेर पूरा साल खराब जागा। चल कोई बात ना, ले बारी काढ ले तू, मैं डांगरां नै सानी सुनी भेज दूं, हैं? चलो ठीक है। कर ले। नहा धो के भी माणस का पुनर्जन्म हो जा है। तम कोड बर आ लिए? नहा भी लिए? और मैं नहा धो लिया, तू बेरा ना कड़े जा रही थी? डांगरां नै सानी भे के आई सूं, कड़े जाऊं थी और। चलो ठीक। किते जाण भी द्यो हो तम? हाँ ठीक सै, घर का काम तो जरूरी है। हाँ। अर तम कित जा रहे थे, वा बताओ, मैं गई जिब तो कोनी थे तम घरां। मैं थोड़ा घूमण फिरण जा रहा था, माड़ा घूम आया, तड़के की बाल तन्नै बेरा है, दवाई बरगी लाग्या रहे। घूम आया, आके अपणा नहा धो लिया, इब दो रोटी खा लूंगा। ठीक करियो यो काम तो। अर मन्नै ना आप तै एक बात करणी थी। बोल। 6 महीना आई हूँ ना, पहला ही देख क्यूकर बोलै है, बोल। तो बात बताओगी जब तो बताऊंगा के मैं, बता के बात है। बात नू थी, मधु आगे पढ़ण चाहवै सै अर उसतै पढ़ाणी है। क्यां खातर है? के करेगी वा पढ़ के? इंदिरा गांधी पाकेगी? इंदिरा गांधी पाकै जिब ए होवै सै के? नहीं, एक बात बता, यो घर का इतना काम रहा, इसनै कौन करके जागा? कितना सा घर का काम, नू बताइए। हाँ, ये डांगर ढोर रहे, इन्हें कौन संभालै? तू एकली संभालेगी फिर? और के हो रहा है मेरे? राण दे, घणी बैरिस्टर ना बनावां उसनै, ठीक सै, कांधा पर के देखण लाग जाएगी वा। देख स्याणा, इतनी पढ़ लिख रही सै वा, आगे किमे पढ़ लेगी तो किमे लाग जाएगी, अपणे घर का नाम रोशन होगा। तू राण दे, म्हारे घर के भतेरे लट्टू लाग रहे हैं पहले, रोशन करण की उसनै जरूरत नहीं है कती, समझ गई? हाँ। और घणा ज्ञान देण की कती जरूरत नहीं है। म्हारे खानदान में आज तक किसी जनानी जात नै कमाई नहीं करी है, कमावण खातर हम रहे, मर्द माणस बळद की तरियां कमावां हां, तमनै क्याहें की कमी छोड़ां हां? कमी कोनी छोड़ते, सारी बात मानूं हूँ मैं। अरे के कहवैं थे, घणे बल्ब लाग रहे हैं, लट्टू चसैं हैं, उसनै नाम रोशन होणा कोनी कहते नै। जाके देखो, लोगां के जब नाम बोले ना, के हाँ फलाणे की बेटी नू लाग रही सै, फलाणे घर की बहू नू लाग रही है, उसनै क्या करै नाम रोशन करणा, ना के लट्टू चास के कर लिया। ना, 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 हमनै कोन्या चाहिए, ठीक सै, तड़कै वा जागी झोले झंडे ठाके, गाम राम देखेगा, मेरे ऊपर थूकेंगे, न्यू कहेंगे, "देख, बनवारी के घर की इज्जत क्यूकर जाण लाग रही है, टीके टुनमुन लाल।" अपणा घर का काम संभाल लो, समझ गई ना? घणी बोलण की जरूरत नहीं है ना, खोसड़ा तले दे दूंगा तन्नै। चाहे मेरे तै चार खोसड़े मार लो, उसमें मन्नै कोई दिक्कत ना है, पर या मधु आगे पढ़ाणी है ना, तो पढ़ाणी सै तो पढ़ाणी है, बस बात ए खत्म। राण दे, तू इसी के होगी मन्नै फैसला बतावण आली, हैं? क्यों ना बताऊं, घर आली सूं थारी, किमे मेरी भी तो चालदी होगी। तू एक बात बता, ठीक सै, अरे खर्चे किसे के, चर्चे किसे के, पढ़ना कोए और चाहवै है, इब उसमें नरेंद्र की चालैगी, वो इसनै पढ़ण देगा कि ना? अर तू मेरे सिर पे सुधा जूती आण चढ़ी, तू मेरी गेल्यां क्यों रोला करण लाग रही है? तेरा मेरा तो बीच में कोई काम भी कोन्या, बावली। काम क्यां तै कोनी, घर में बड्डे सां आपां, आपां जो काम कहवांगा, नरेंद्र की के हिम्मत है जो नाट जाएगा? हैं? हाँ भाई, नरेंद्र। मधु ने भी तो आपां ए ल्याया होगा, अर उसने नरेंद्र ने भी आपां ने बड़ा करया है। नरेंद्र जमा भी ना भरे, जाणू हूँ मैं नरेंद्र ने, नरेंद्र भाई सै मेरा, एक खून सै म्हारी रग्गां में, ठीक सै? खून सै, जिब्बे तो कहण लाग रही हूँ, तम प्यार तै मनाओगे तो वो मान जाएगा। मैं क्यों मनाऊंगा? बावली है तू? किसी बात करण लाग रहे हो, और कौन मनावेगा? थारी बात टाली है के उसने? तू जाण है, खानदान की इज्जत सै, बट्टा लावण खातर कोन्या हम दोनों भाई। अरे ठीक सै। कौन बट्टा लावै सै? भरोसा भी कोई चीज होंदी होगी। के भरोसा करां थारे ऊपर, के भरोसा करां? अच्छा, भरोसे ने के कर दिया भाई हमने? आज तक किमे ना करया, तो इब आगे जाके किमे घणा करांगे के? बात सुन ले, ये दो जोड़े हाथ, ठीक सै, मेरे आगे इस बात के बारे में दोबारा कोई चर्चा नहीं करेगी, ठीक सै? ना मन्ने ज्ञान आंदा इन बातां में, एक बार कह दी तो कह दी, एक तर लाख तो नहीं जागी, नहीं जागी, नहीं जागी। किसी बात करण लाग रहे हो? अपनी निशु भी तो पढ़ण लाग रही सै, देखो। तै निशु पढ़ण लाग रही, निशु छोरी है। फिर? निशु तड़के पढ़ा लिखा कर घाल देंगे, फिर अगले की मर्जी है, अगले पढ़ावे ना पढ़ावे, तू जाके उनके बीच में मूसलचंद बनेगी, अक म्हारी छोरी ने पढ़ाओ आगे। अगले के बीच में नहीं कहती मैं, सारी जिम्मेदारी ब्याह पाछे ससुराड़ियां की हो जाए है। तो ससुराड़िए जानेंगे, ठीक सै, उसके ससुराड़िए जानेंगे ना, न्यू हम इनके ससुराड़िए सां, ठीक सै, हाँ, उसका जेठ लागूं हूँ मैं, कोन्या पढ़ाऊं रे। किसी बात करण लाग रहे हो? तो मेरी खुशी खातर इतना काम नहीं कर सकते? तेरी खुशी खातर सारे काम करता आया हूँ, मेरी खुशी खातर तू यो काम कर दे, आगे तो इस बात का जिक्र मत करिए। हमने तो जिद्दी करनी है, मेरी भी मान लो, मैंने आज तक थारी सारी बात मानी है। मानी है, मानी है, अरे इसने पढ़ानी है तो पढ़ानी है बस। तू जान है, रोटी बना दिए, ठीक सै, मैं यो आया 10 मिनट में। बात करेगी, पढ़ लिख के बनेगी बैरिस्टर। बेरा ना के समझे अपना आप ने, सारी हाण इनकी मानदी आई हूँ ना, तो इब भी इन्हें की मानूं, बताओ। घर में किमे सै ए कोनी कदर तो। के हुआ जीजी, के बड़बड़ करण लाग रहे हो? कोई बात? हाँ, बात हो ली जिब्बे तो बड़बड़। के बोले? बोलणा तन्ने बेरा ही सै। नाट दी। हाँ, नाट तो दिए, पर उनके नाटण तै के हुआ सै? उनकी सारी हाण मानी है मन्ने, इस घर में उन्हें की चाली है, पर ये उन्हें भी तो बेरा लागे भई हम भी तो सां घर में। फिर दीदी, आप इस तरह कहण लाग रहे, ना माने तो क्या होगा? फिर उनके ऊपर तो होगा थोड़ी, आपां कुछ भी काम करांगे, वे हाँ भरेंगे जब भी तो किमे होगा नहीं। उनने हाँ भरनी पड़ेगी, क्यों कोनी भरे हाँ वे? है, कौन सा गलत काम करण लाग रहे सां, कौन से पीसे वो करण लाग रहे हैं, भई हाँ फालतू के पीसे लगावां हैं, वो करां हां, किमे चार अक्षर आगे और पढ़ लेगी, किमे लाग जाएगी, तो इसे घर का नाम रोशन होणा है। इस बात ने समझदे कोन्या वे। कोई ना, समझ जाएंगे, आप इतने आराम ते रहो। मैं तो आराम ते ही रहूं हूँ, तन्ने किसे बात की चिंता करण की कोई जरूरत ना सै। मैं चिंता कोनी करती, फिर आप न्यू इतने टेंशन में रहोगे तो फिर तबीयत खराब हो जाएगी, हैं? फिर और ज्यादा दिक्कत हो जाएगी, अपन मान जाएंगे जेठ जी। न्यू बता, तबीयत खराब क्यां तै हो जाएगी मेरी, अर क्यां तै चिंता ना करूं, हैं? निशु भी तो पढ़ण लाग रही सै, या बात ना देखदे वे। कोई ना, उनका आ जाएगी समझ में। इबे तो एक बारे बात करी आपने, जिक्र करया ही इबे तो। देख, मैं तेरे ते एक बात कहूँ सूं, तन्ने आगे पढ़ना है ना, तो आगे पढ़ेगी और आगे किमे लागणा भी सै। पढ़ूंगी जीजी, लेकिन सारे की सलाह तै पढ़ूंगी, न्यू कोनी। एक आदमी हाँ भरे है, दूसरा नाटण लाग रहा है, घर में राड़ होवे है, तो मन्ने कलेश कोनी चाहिए मेरी पढ़ाई के ऊपर। किमे राड़ ना होती ना किमे कलेश होवे, मैं जाणू सूं ना, ये बार बार तो इतने जोर जोर ते बोले हैं, दिल के माड़े कोनी ये भी। तो मन्ने ये सुन ली थारी सारी बात, मेरे समझ में आ गई, जेठ जी किस तरीके से बात करण लाग रहे थे, तो उनके ऊपर तो होगा तो देख मैं भी ना पढ़ूं। पागल हो रही सै के? पागल वाली बात कोनी, कल ने वाए बात है, घर में रोला माचे, के फायदा फिर उस चीज का, के फायदा मेरी पढ़ाई का? बात सुन मेरी, क्यां का रोला माचेगा, किमे रोला ना माचे ने, इनने समझाणे हैं, आज कोनी माने, कल मान जाएंगे। तन्ने आप मन्ने है ना बहलाने की कोशिश ना करो, क्योंकि मैंने अपने कानां से सारी बात सुनी है। सुन ली तो जिक्र कर दी, उनने कितना गुस्सा करया है, और अगर मैं ऊपर तो होकर चली गई, तो न्यू सोचो कितनी बड़ी कलेश, कितना बड़ी राड़ पड़ जाएगी घर में। किमे कोनी, जो कुछ भी कहेंगे ना, वो मेरे तै कहेंगे, तेरे तै किमे ना कहवे। तै बस अपनी पढ़ाई पे ध्यान देगी। ना जीजी, मैं ना चाहती मेरी वजह मेरा कहना कोनी मानना तू। लड़ाई माचे। कहना मानन की बात कोनी, मैं मानूंगी, लेकिन सारे राजी होंगे जब जाऊंगी मैं। इतना कोई ना, इन्हें राजी करना मेरा काम सै, और ना भी होए ना तो एक दिन अपने आप समझ जाएंगे। जिस दिन तू इनका नाम रोशन करेगी ना, इन्हें भी बेरा लाग जाएगा भई हाँ, उस दिन हम गलत थे, या सही थी। बस तू अपनी पढ़ाई पे ध्यान दे, पीसे धेले की कोई भी किसी चीज की भी है ना जरूरत होवेगी, वो मैं पूरी करूंगी। तेरी बड्डी बेबे बैठी सै इबे। आप तो बैठे हो, लेकिन इतनी जल्दबाजी में फैसले कोन लिया करें। वो तो आप अपने देवर ते भी तो बात करोगे। कोई बात ना, उसते भी बात कर लूंगी मैं। अर अपना आप ना इन्हें माननी पड़ेगी, न्यू कुकर कोनी मानना ये। सारी हाण इन्ने सिर्फ अपनी अपनी चलाई है, अपना सारा किमे देख्या है। मैं भी तो सूं इस घर में। आज ये न्यू करण लाग रहे हैं, काल ने तो फिर निशु खातर भी कोई ना कोई उठा देंगे कदम ये, फिर के करूंगी मैं? छोरी खातर जिसी मेरी निशु है ना, उसी तू है। क्यां तै कोनी, तन्ने सारी बात सुनी, न्यू कोनी कही, कही मान ले आगे ब्याह के भेज देंगे तो अगले जानेंगे, अगले आगे बीच में जाके तू बोलेगी के? जिसी निशु है ना, उसी तू है। निशु आगे पढ़न लाग रही सै ना, तो तू भी पढ़ेगी। देखो, हड़बड़ाहट में ना कोई भी फैसला कोनी लेना। कोई हड़बड़ाहट अगर जेठ जी मानना है तो ठीक है, ना तो भी ठीक है, जिस तरह चाल रहा है, चाल ले रहेगा। मैंने सारी सोच समझ के और फिर ये बात कहने लग रही हूँ। कोई ना। बस तेरा न्यू बता दे, मन्ने तेरा एडमिशन कद का है? मेरा एडमिशन की लास्ट डेट तो 4-5 दिन के अंदर ही है। हाँ, बस तो 4-5 दिन के अंदर है ना, जिस दिन भी हो, पीसे की जरूरत तो मन्ने बता दी, इतने पीसे लागेंगे, मैं पे कर दूंगी। 25,000। बस कोई बात नहीं, तन्ने पीसे मिल जाएंगे। और अपनी पढ़ाई पे ध्यान दे, सारा ध्यान है ना अपनी पढ़ाई पे दिए, घर के काम की भी चिंता ना करिए, मैं रही, ठीक है ना? नू सोच ले, एक बड़ी बेबे नहीं, मेरी माँ ही कहण लाग रही है मन्ने। ये मान लो आपने पाछे तै मेरा एडमिशन करवा दिया, उन्हें बेरा पटेगा, फिर क्या होगा? नू तो सोचो आप। ना, एडमिशन करवा दिया, मैं मानू हूँ आप मेरे बारे में सोचण लाग रहे हो, लेकिन आपां ने भी तो सबके बारे में सोचना पड़ेगा ना। एडमिशन कोनी, जे तू जावेगी आगे कॉलेज में, उस बात का भी तो बेरा लगेगा। हाँ, तो वाए तो चीज कोई बात नहीं, मन्ने देखना है के करना है, के नहीं। की ना घणी टेंशन हो रही है। कि मैं टेंशन लेने की जरूरत ना सै। बता दी ना तेरे तै, जितना कही है उतना कर लिए, ठीक सै? और वो नरेंद्र कित जा रही है, कि बता के गया आगे? आण दे। और दिन बता के जाऊं, जो आज बता के जाऊंगी, वो कोई काम ना है। उस तै भी बात करूंगी मैं। अर चिंता ना करे, ये सिर्फ ना बोले, इतने बड़े बड़े बोले हैं, बाकी मन के माड़े कोन्या, दिल घणा ही साफ सुथरा और घणे अच्छे सै ये। मेरा है ना कि मैं घणी तेज तेज तो बोलो थे, मेरे तो इनकी बोली इसी है, इन तो शुरू दिन तै ही कते मेरी वजह तै आपने ना सुननी पड़ जा, आपका रिश्ता पर फर्क ना पड़ जा। ना, ऐसी कोई बात कोन्या, मैं जानू सूं ना तेरे तै पहला। मैं ना कोई भी ऐसा काम कोनी करना चाहती जिससे अपने घर में कुछ भी प्रॉब्लम आवे। ना, किमे कोन्या होवे ने, मैं जानू इन्हें। चलो ठीक सै, आप बैठो, सिर में दर्द हो गया, मैं चाय बना के ले आऊं। ठीक सै, जा बना ल्या। रसोई में ही थी मैं। हाँ, कोई ना। ये मनदीप ने भी 5000 रुपये दिए थे। मैं कॉलेज में जाऊँ, मन्ने 2000 रुपये चाहिए। हाँ बेटी, ले जा, क्यों नहीं? कॉलेज में जरूरत पड़ती रहा करे। ले। और बात सुन। हाँ। पढ़ाई शढ़ाई किसी चल रही तेरी, नू बता पहला तो मन्ने। चाचा, बढ़िया चल रही है पढ़ाई ते। बढ़िया चल रही है, पढ़े भी सै के कोनी? हाँ, पढ़ूं चाचा। पढ़े है ना? हाँ। और मेरी बात सुन बेटी, देख, ध्यान तै सीधी जाया कर और सीधी आया कर, क्योंकि तन्ने बेरा है जमाना आजकल कितना खराब हो रहा है, 1 मिनट में बदनामी कर दे हैं। ठीक वो तो है चाचा। हाँ, और सीधा जाना, सीधा आना, ना किसे तै बोलना, ना किसे और करना, ठीक है? ठीक है चाचा। हाँ, कड़ै चाली सिंगर तो घर की? कोचिंग लेने जाऊँ मैं भी। के? हाँ। किसने कही कोचिंग लेने की? दीदी ने कही है। अच्छा, दीदी तो तेरे कुआं में धक्का मारेगी, पड़ जाएगी तू। क्यों चाचा? दीदी ने कह दी, तू तैयार हो ली। तो फिर कोचिंग तो मन्ने लेनी है। जब मैं नाट्या था तेरे ती, पहला ही बूझी तन्ने जिद भी नाट्या था, मैं कोनी पढ़ना। बस घर मैं भी तो पढ़न लाग रही हूँ। चाची पढ़ लेगी तो क्या हो जाएगा? तो और फिर उन्ने हाँ कर दी, वे बोली चली जाइए। बेटी, तन्ने तो तेरी जिंदगी बनानी है, ठीक है, पढ़ लिख के नौकरी लाग जा तू। तो फिर मैं कोन लाग सकती पढ़ लिख के? मैंने भी अपनी जिंदगी बनानी है। हाँ चाचा। रुक जा बेटी। घर के हालात सुधर जाएंगे थोड़े बहुत अगर कामयाब होगी तो। हम रहे रे, हम क्या करांगे? तो थम भी करो अपना काम, मैं भी कर लूंगी। हाँ तो लुगाई आजकल कोई लुगाई पीछे कोनी रह रही, सब बीरबानी का काम हो। क्या तू उस पर ऐसे पानी लेके चढ़ रहा तू? मैं क्यों चढ़ रहा हूँ? तन्ने चढ़ा रखी सर पे या? मना करा है जान तै कुछ। मैं कहने लग रही हूँ ना, जा इसके गेली चल जा। अच्छा, मेरे तै ऊपर कहोगी भेजेगी भाभी तू? हाँ, दाऊं सूधी ढाल भेजूंगी। क्यों रहा है? कोई जरूरत कोनी, अपने भीतर न हो ले। अच्छी बात करे सै, मैं कोनी के, तेरे तै तो बड्डी होंगी, अर भलाई खातर कहती होंगी कि मैं गलत करूं सूं के मैं? तो भाभी, जा इतना कमाण का जी करे है ना, और पीसे कमाण का जी करे है, तो ले 10 डांगर बांध दूंगा मैं। हाँ, बांध दे, उनका भी मैं कर लूंगी, पर ये आगे जाओगी ना कॉलेज में तो जाओगी। मैं कोन जाण दूं भाभी, बुरा मान चाहे भला मान। इस बात में तू बुरा मान चाहे भला मान, या बात तेरे पे भी लागू है, ठीक सै? मैं भेजण लाग रही हूँ ना, ना तो तेरे ते 1 रुपया मांगदी ना, ना तेरे भाई ते मांगदी, जो भी इसका खर्चा होगा ना, वो मैं देखूंगी, तन्ने कोन कहंदी किमे भी। तू कड़े तै ल्याओगी भाभी, हैं? मामी लेन देंगे, उससे मत देगी। कोई जरूरी है? अरे मेरे भी तो पीर आले बैठे होंगे, थारे ते मांगू सूं के मैं, नू बता दे। अच्छा, उड़ै तै कितने दिन ले लेगी, इसी बात कर तू। काम तो आड़े ते चालेगा, उड़े ते ले काम कोन चाले। मेरा सामने चालेगा, थारे आड़े घर में ब्याही आ रही सूं, ठीक है? अरे वही बात मैं कहने लग रही हूँ, या आगे इसने पढ़ लिख लेने दे, और बस जाओ तुम दोनों जाओ, बाहर हो जाएगी। बात सुनो भाभी। आ जाओ। बीरबानी का काम हो घर का काम संभालना, पढ़ना लिखना। एक बात बता, अपना गाम में कुण जा बहू पढ़ने? फिर? एक तू ही तैयार होई सबसे पहला। तो कोई पहल करेगी। और समझाओ इन्हें। ठेका ले रख्या के गाम का? गाम का उरा के किमे करके जाओ सै, दाने गेर के जाओ है। गाम का तो बेरा ने के करे सै। जाओ तुम दोनों चल जाओ, इसने मैं आपे देख लूंगी। हाँ, ये बता मन्ने, के बात है? बैठ पहला तो। बैठ ली। ना, एक बात बता, अपने गाम में कै साल तो तन्ने हो गया आड़ै आई, कोई देख्या है कि अपनी बहू ने पढ़ाण खातर बाहर ने भेजता हो या उनका बहू कमा के ल्यान्दी हो? अरे हम के करांगे? गाम राम करके कगा। अब देख, लुगाई कमा के ल्या, लुगाई की कमाई खा है। गाम का तो काम सै बोलण का, हैं? गाम वाले किमे धर के जा। अरे नू बता दे मन्ने। चल, तेरे वाली बात मान ली मन्ने, मेरी बात सुन पहला, तेरे वाली मान ली मन्ने, कि गाम की कौन सी बहू जा सै, तो नू बता दे, गाम में इतनी पढ़ी लिखी आ कौन सी रही है इसके अलावा? कोई सी कोनी आ रही। फिर? मेरी बात सुन, हम के खात्तर बैठे हैं, मैं, मेरा भाई रहे, कमाणिये रे हम रहे, भूखा तो सोण कोन द्यां तमने। देख नरेंद्र, सारा किमे नू कोनी होता ना कि भाई हाँ कमाण पे ही उस पे हो। देख, अपने पैरां पे खड़ी हो जाएगी ना, तो किसका नाम रोशन होगा? थारा ही होंदा होगा कि मेरा कर देगी? वो देखां, वो तो किसा रोशन, मन्ने तो दिखता कोनी अक रोशन करेगी। तू ना चिंता ना करे, मैं रही, मेरे पे भरोसा होगा तने। है, इतने साल हो गए मन्ने इस घर में ब्याही आई। आज के दिन माणस ने खुद पे कोनी, दूसरे पे कुकर कर ले भरोसा। दूसरे बाहर के कोनी ना, घर के सां। उसकी चल मान ले भाई, वा तो इबे ब्याही आई सै, मन्ने कै साल हो गए, बराबर के अपने निशु भी हो रही सै। और यार, मान कदे इतनी सी भी कोई गलती की वो सुनी सै कि भाभी तेरे तै या गलती होगी, या भी गाम आळां ने तेरे बारे में नू कही सै? ठीक सै। हाँ। कोई ना। कोई ना की कोनी होंदी ना। ठीक सै ना, नू कहा कोई बात ना, कोई बात ना, कोई ना तो कोई ना, रहने दे। भाभी, ऊपर कहोगी, अच्छी बात कोनी। एक तू मेरे तै भी ऊपर कहोगी, अरे तू उसने उड़े भेजण लाग रही है। अरे भाई, तन्ने देखी, क्यूकर जुबान लड़ावै थी मेरे गैल? जुबान दीदी ने कही है, जिद जा हूँ। अच्छा। उसने नू शर्म कोनी, एक तू किस तै बात करे है कि ना करे, क्यूकर बोला करे, क्यूकर बतलाया करे ना। सारी समझ है उसने। इतनी सपोर्ट आज ठीक कोनी सै। देख। अरे इतनी सपोर्ट ना करे भाभी तू। कोई ना, मन्ने तो जो आगे ये पढ़ाणी है तो पढ़ाणी है। इसमें चाहे तम मन्ने अच्छी मानो चाहे बुरी मानो, जो कहना है वो कह लियो। अर मैं थारे तै नू कोन कहती भी तम पीसे धेली देओ कि मेरे किमे चीज का सहारा लगाओ, उसका जो खर्चा लागेगा वो मैं आपे देख लूंगी। पीसे आड़े पेड़ लग रहा है ना, तोड़ लेगी, इसकी फीस भर देगी। वे भी तो कितने देगी? अरे हम कमा के ल्यावांगे, म्हारी कमाई गुस्से में तै देगी, बेरा हमने। अरे नरेंद्र, इतना तो देख ले, कोनी वा प्राइवेट कर दी ना, सरकारी में जावै सै, इतने अच्छे नंबर आ रहे हैं उसके, सरकारी में करवा एडमिशन, कोनी इतना धन लागे ना अपना। सरकारी वाला बेरा मन्ने, किसे के न्याल करें पढ़ लिख के, किसा पढ़े सैं सरकारी में। मैं भी सरकारी स्कूल में पढ़ा था। फिर तेरे तो दिमाग कोन था इतना, जिब करके रह गया। ये सारे ना अपने सारे समझे के। ठीक सै, कर ले काम, क्यों बहस करे मेरे गेल? बहस की बात है, देख समझ तू इस बात ने। समझ ली मन्ने, ठीक सै। सपने कौन पूरे करेगा? मन्ने कोन बेरा कौन करेगा, कौन नहीं करेगा। काम कर ले तू। आज तन्ने खारी लागू सूं, जिस दिन ये नाम चमकावेगी ना, उस दिन तू नू कहेगा, "हाँ भाभी, तू ठीक थी।" ये दुकानदार चा पीवेगा के? हिसाब, मन्ने कोन पीणी चा चू। ये भी हिसाब करना। राजेंद्र सरपंच, 15,000 इसके रह रहे हैं, किस किस के द्यां? नरेंद्र। हाँ भाई। अरे किस तरियां सोच में लोट्या है मेरे भाई? सोच में के लेट रहा था भाई, बस के करां? के बात होगी, बता मन्ने। के बात होगी, अभी तो घर में हाँ ही कोनी, ये लुगाई लुगाई घर में है। तेरे ती के कह रही? सोच क्या कर रहा है? तेरी भाभी ने किमे कही है? भाभी ने कोनी कही। फिर? देख, अपनी बात हुई थी। भाभी कहती पढ़ना चाहो, अपन साफ नाट गे थे भाई, कोई काम नहीं। भाभी ने आपणे तै ऊपर होके उसका वो दाखिला दवा दिया। भाई, मैं के करूं, देख, ये तू बता नरेंद्र, ये मैंने भाई घर में राड़ भी नहीं चाहता है भाई। मैंने बतेरी समझाई भी, धमकाई भी, खुरकाई भी। भाई, मैं के करूं, अगली भाई न्यू कहे है, अगर वा ना पढ़ाई ना, अर तो मैं जी दे दूंगी, फिर वा मरण चाले है। अब भाई, एक बात बता, अपने घर की शांति ने क्यूकर बचाऊं रे फिर? वा बात तो मान ली, लेकिन तू देख ना, आप तो मरे बराबर कर दिए ना। कोई पूछना के भाई, तम ना माने तो मैं घालना चाहूँ, नू तो कह दे के भाई, मैं तो पढ़ाऊंगी, तम मानो जी ना है, आप ही नाटे पाछे, आप पीछे धर देगा। आज मन्ने तो देख्या। अरे बात तो तेरी ठीक सै नरेंद्र, पर मैं के करूं? मन्ने तो जानबूझ के न्यू सोची, मखा ले चलो कोई बात ना, राड़ ते बाड़ अच्छी भाई, और के करता, मरता के ना करता। तमने फिर वो शुरू कर दिया के अपना आले? शुरू क्यों कर दिया? सही जिक्र कर रखा हमने। और सही के भाभी, तेरा समझ में कोनी आवे, दिमाग में तेरा पल्ला कोनी पड़ा है। पल्ला उस दिन पड़ेगी जिस दिन बदनामी हो जाएगी। कुकर बदनामी हो जाएगी? ओ क्यों ना जागी, तन्ने बेरा कोनी है? रोज की रोज तू देखण लाग रही गाम में, आज इसका न्यू हो गया, आज उसका न्यू हो गया, आज फलाने की ने यो चांद खिला दिया, आज फलाने की ने यो चांदना कर दिया, आज फलाने की ने यो गुल खिला दिया। फिर? हैं? तमने अपने घर पे भरोसा नहीं है? म्हारे घर पे तो सारा भरोसा सै, ठीक सै, मन्ने तेरे ऊपर भरोसा कोन्या। खा पी के मैं मर मरा जागी, मेरी तो आड़े मरा रही थी ना, तो मैं तो तन्ने फूटी आंखें भी ना सुहांती मन्ने। तू जब तक तन्ने ये चलत्तर करे है, के जरूरत थी तन्ने वो पैसे देकर वो कोचिंग में भेजने की? फिर के हो गया? तो इस घर की भलाई खातिर करया है, किमे गलत ना करया मन्ने। रहण दे, घर की भलाई बेरा पड़ जाएगी। रही बात बाहर क्यां की, सुनो हो, पांचों आंगली एक सार होवे सै के? बाहर के तो बेरा ना के गू खावां हैं। मेरी बात सुन भाभी, तन्ने तो एक तरह तो जीभ सी हालै है, अगला गाम का तो कहण का काम सै। अरे आप ही कहण का क्यों मौका दे, आप ही क्यों भेजां उसने बाहर ने, ये बताओ ना, कुण कहेगा फिर? चार माणसां ने तो मैं टोक लिया यार गाम में। बात सुन मेरी, अगर मैं किमे कहूंगी ना, तमने गलत लागूंगी। अगर जे निशु किमे कर दे गलत, फिर कड़े बड़ो तम? फिर तेरी वाए बात है, तू छोरी कानी क्यों बोलने लाग रही है? मैंने तेरे तो उस दिन भी कही थी, या तो छोरी है, छोरी ने पढ़ा लिखा के इसके घर घाल देंगे, फिर अगले की जिम्मेदारी सै, अगले पढ़ावे ना पढ़ावे। या भी अपनी जिम्मेदारी सै, अपना घर ने ब्याही थी यार इसे। चल ले, किसी बात करने लाग रही है बावली। कितना कह ले, जितना कहांगा ना, उतनी सर पै होगी। भाई, या है सटील की गोली, चाबी जा ना, थूकी जा ना, निगली जा ना, फेंकी जा। इतना मोटा भार है, सर में दर्द है, मेरे सर के ऊपर ढीम सै, कड़े ले जाकर किसका बारणे फेंका हो? मेरा ना कुर्सी मनहूस घड़ी थी, लिया था तने बन्नो ने, हाँ। ठेका की ठेका। इब तो कहोगे ना तम या बात है, जिस दिन सूधी ढाली ढूंढ बसा दिया ना, घर बसा दिया थारा। बात सुन भाई। सारा किमे चालण लाग रहा। नू कह है अक मैं आप पीसे लेके दूंगी, बात सुन, आप ही जो कमाओ ना, एक पीसा घर ने नहीं दे देगा, फिर देखां कड़ देगी उसकी फीस। मन्ने कही थी ना थारे तै, सरकारी में एडमिशन होया है, इतने अच्छे नंबर आ रहे थे उसके, कोनी लागते, धन लागदा ना है। रोज का भाड़ा नहीं लगा है, हैं? भाड़ा 20 रुपये भाड़ा लगा है। 20 रुपया। 200 लागते ना दिन के। और फिर वो 20 रुपये थारे पड़े पावां के ऊपर तै, वो गेर के जाके। भाई। एक एक रुपया कमाऊं हूँ, नू नू आते हैं। बस तो मैं थारे तै कोनी मांगदी ने। चाहे मन्ने किमे बेचना पड़ो, मेरी टूम बेचूंगी, म्हारे घर क्यां तै मंगाऊंगी, थारे तै कोनी मांगदी बाबू। थारे घर क्यां धोरै के सै, के है थारे घर क्यां धोरै? अच्छा। हम मिल सीटी मारे तेरे घर क्यां कहते? चाहे मिल सीटी मारो, चाहे वे तो भूखे नंगे हो, इस खातर मन्ने चाहे किमे भी करना पड़ो, मैं करूंगी। बात कर लिए तू ठीक सै, भीतर जा अभी। हाँ, ठीक सै। भीतर ने जा, घणा किमे कह दे जी। हाँ, तो ओले भीतर ने। बकवास ना करे, जा तावली, जा भीतर ने। बोलण का जाएंगी मैं तो, तुम देख लियो। सलीका ना बाण ना भाई, ज्ञान ना बोलण का भाई, के करूं मैं तो यार, फंस गया यार। मेरी सुन, आप ही दोनों बैठ के बात करां थे, देख कान लगा के सुणै थी, के बात करे, कुकर बीच में आई सै। अरे तू के जाणेगा, के बूझेगा तू? अरे कुकर अपनी छाती ऊपर सलाह धर राखी है मन्ने, मैं कुकर जीण लाग रहा हूँ घर में, कुकर जी लाग रहा हूँ, तन्ने ना बेरा। ठीक सै, मन्ने बेरा है ना, मैं कुकर जीण लाग रहा हूँ बावला। जीत कोई ना। अरे भाई, कोई बात ना, अगली ने कर लेने दे अपने मन की। जब ला देगी ना इस कुणबे के चार चांद, बारह बाट करके मानेगी या। देखिए, आप तो मर रहे, मर रही है, या गेल बजाओगी और मारेगी इसने भी। तन्ने और मन्ने दोनों ने ठूठ बना के छोड़ देगी इस घर में। या इतनी कसूती जालम ला ली है इसने। दिखा वो तो, इसके वो बोल बताण लाग रहा है। ना तो एक बात बता, हैं, कोई घर आले की आगे, अरे मैं तो तेरे आगे बताया ही ना करता, आज तू आ गया, दोनों कट्ठे बैठ गए। अरे तो देख, मैं जणू कह था, कम से कम मन्ने पाछे तो मेरी गेल्या लड़ भिड़ लिया कर, पाछे तो नींदर आ जा, कोई बाहर आला आ जा। हाँ। जो अपनी जीभ तो दाबे रहा करती, आज तो इसने तेरे आगे भी जीभ खोल दी। अरे रोज करे है मेरी गेल्या ये काम, रोज नू कह मैं जहर पी जाए, मैं स्प्रे पी जाए, मैं गोली खा जाए, मैं रेल तड़ा जाएंगी। मैं नू कहूँ भाई मैं कित जा रहे या कित तक मना करे, इससे पहले मन्ने करने पड़ेंगे कोई सा काम भी। ना भाई। जा तो भाई, मन्ने तो देख, जब जाके मन्ने तो फैसला लिया है। और देख भाई, छोटा भाई है तू, भाई तेरा बड्डा भाई होण के नाते मन्ने तेरे ऊपर तो को फैसला ले लिया भाई। भाई मन्ने माफ करिए, पर बाकी आगे जो होगी देखी जाए, बुरा ना मानिए छोटे भाई है। ना, ठीक सै भाई। ठीक सै ना? बड़े हो, जो ताम करोगा वो माननी पड़ेगी। और थारी बात ने क्यूकर टाल सकूं मैं? और बात सुन, वो उसका खेत में पानी जोड़ना था, उसका ही उनको था, वो इंजन फ्री हो रहा भाई। तेल घाल ल्यो और वो पानी लगा ल्यो रामधन। कोई ना, ला लेंगे। उसका पाइप लाइन जुड़वाया हूँ। कोई ना, तू जाया, एक घंटे एक बार पाछे मैं भी आ जाऊंगा। ठीक सै, इतने तू संभाल लिया, सुंडवा सांडवा ले जा, पाइप पुइप जो भी लागे है, किमे ना हो, मन्ने बता दिए, फोन कर दिए मेरे धोरे, मैं लेता आऊंगा। ठीक सै, उसका फोन आने लग रहा, 3 बजे घंटी आ ली। फोन ना ठावे, तू सीधा जा। अरे दो घूंट चा ते प्या दे भागवान, उड़े बड़ के बैठ गई मूसी की तरियां कूणा में लुक के तू, हैं? हाँ, आ गई चाय, याद करना, बनाऊं हूँ। बनाऊं हूँ। खून खा रखे है। हाँ, ये तो खूब राजी हो रही होगी, रोज पढ़न जावे है, है ना? इसमें राजी आली के बात है? अर थम इस तरह बर्ताव क्यां तै करण लाग रहे हो, जिस तरह दूसरी लुगाई बैठी हो थारे धोरे? मैं बर्ताव कोनी करदा, मैं सही कहूँ हूँ। के सही कहूँ हूँ? तन्ने लागे कि मैं गलत बर्ताव करूँ हूँ? मन्ने नू बताओ, पढ़ना कौन सा गलत है? गलत ना, गलत। अरे यो कौन सी किताब में लिख्या है, बस छोरी पढ़ सके है, बहू कोनी पढ़ सकदी? तो बहू का काम क्या होगा? बहू का काम होगा घर बार संभालना। हाँ, तो घर बार संभालना लाग रही, घर का काम करवाऊंगी मैं, उसके साथ साथ पढ़ भी लूंगी, अपनी ये जिंदगी संवर जाएगी। अपनी जिंदगी, बात सुन, तन्ने भूखी तो सोण कोनी दूं मैं, चाहे मन्ने भीख मांगनी पड़ो, लेकिन तन्ने सांझ ने रोटी खुआ के सुआऊंगा। बात वा कोनी अक भूखी रहूंगी मैं, बात या है आपां जिंदगी में आए हाँ तो किमे तो काम करना चाहिए आपां ने, नू हाथ पां धर के थोड़ी बैठे रवांगे। ये भगवान ने इतनी अक्कल दी है, इसने किते सही काम में बरत लेंगे तो कुछ जो भी है इनकम होगी वो अपने काम आओगी। काम आओगी, लेकिन बात सुन, तू गाम राम ने भी देख ने, गाम राम के ताने मारे गाम राम। मन्ने नू बताओ, गाम राम थमने खाण ने दे के जा है, हैं? खाण ने तो अपने खुद ने कमाना पड़ेगा। फिर तो गाम राम की इतनी क्या सोचण लाग रहे हो? गाम राम तो चाहवे नू है, बहू बेटी बस कमरे का भीतर रोक दे ना, काम काम करवाए जाओ, बाहर लिकड़े ना। तो सही सोचा है। कोनी तो तेरे दिमाग में बेरा कोनी पढ़ाई का के भूत सवार हो रहा है, तू तो किसे की सुणदी नहीं, म्हारे तै ऊपर को हो रही है। ऊपर तो कोई किस तरह हो रही हूँ? हो रही है। जिन्ना भरी है, उन सारी। हाँ, जिम्मेदारी ओटी जब जाऊं मैं तो। या तो है, भाभी सपोर्ट करे और तन्ने। इस तरह बात करण लाग, मन्ने थारे ते कदे पूछी कोनी। पहला थारी सलाह ली थी, जेठ जी ते भी बात करी थी, थारे ते भी करी थी। हाँ, तो हमने मना करे था कि भाई बाहर ना। तो मना थम गलत करण लाग रहे हो। मैं कौन सा गलत काम कोनी करदी, ना गैर चालती। को मत देख। अगर, हाँ, कुछ भी न्यू होता हो भाई, गलत करा जाओ तो भाई नाटे भी, समझ में भी आवे। इब रोकण का कौन सा के तुक बना है, के मतलब है? कोई ना, म्हारे तो ऊपर को होगी, तेरा जो जी करे वो कर। देखो, भाभी की मान। मेरी ने गलत ना लेके जाओ। अर वा भी घर की सदस्य है, बड़ी है, सासू समान है मेरी। हाँ, मानू हूँ। उनकी सलाह है तो मैं जाऊँ। मैं भी पूछूंगा, मैं भी किमे लाग दूंगा। इब थारे या बात समझ में ना आ रही, पर एक टाइम इसा होगा जब थम खुद न्यू कहोगे, "मधु सही करया उस दिन जो तने फैसला लिया था, तू पढ़न चली गई।" या बात याद राखियो मेरी। कोई दिक्कत कोनी। क्यों, घर का काम तो तने करना नहीं? क्यों ना? कड़ा करा है तू? अच्छा, इब आके करया मन्ने। इब रोटी बनाऊंगी, सब्जी बनाऊंगी। सुबह करके गई थी, किमे जी जी ने कर लिया। हाँ, ये बात सुने लोग, जो बीरबानी हो ना, वा तो घर ते बाहर ना घूमेगी, और जो मर्द माणस है, वो भीतर बैठ के रहना पड़ेगा। या थारी सोच इसी हो रही है, दिमाग में बेरा नी के सोच कोनी, गाम राम जाण कोन देंदा मन्ने। क्यों? क्यों के? जवाब दो गाम राम ने। के जवाब द्यां? थम भी पढ़ लिख रहे होगे, थमने भी बेरा है, लड़का लड़की समान हो है, पढ़ाई में कोई दिक्कत ना होती पढ़ाण में। छोरी ने पढ़ाया करे, बहू ने नहीं। तो वा थारी छोरी भी कल ने जाके किसे की बहू बनेगी, अक सदा उसने आड़े बिठाई रखोगे? हाँ, मानू हूँ, बहू और कल ने जब उसने पढ़ाण ते नाटेंगे तो के कहोगे थम? के दिक्कत है? वो अगले की सलाह है। ना, थारे गैल बहस करण का कोई फायदा कोनी। हाँ, सर के ऊपर का बोलेगी, किमे समझत कोनी। भाभी सपोर्ट इसा करे तने, न्यू कोनी, उल्टा बोलना हमेशा। दीदी, आपके कहे ते मैं कोचिंग लेण जाण तो लगी, लेकिन वो तो नाराज ही रहे हैं। आपे मान जाएंगे, तने बेरा शुरू शुरू में सारे न्यू करया करे। इग्नोर करी जा, के घर में बिना बात का कलेश रहण लग गया। किमे कलेश ना रहता, तेरे ते कह दी ना, तू सिर्फ अपनी पढ़ाई पे ध्यान दे। अक गाल में लिकड़ां ना, लोग हमने लिकड़न कोन देते, शर्म के मारी म्हारी नजर नीचे ने हो जा है। बता। इब इन्ने कौन समझावे? भगवान ने दो कान क्यां ते दे राखे, एक कान ते सुनो, दूसरे ते टपाओ। गाम राम थूकण लग गया। अब के करण लाग रहे थम, बहू ने पढ़ाओगे, किते ना लेफ्टिनेंट लाग गए, इसी इसी बात करे हैं। के थूकण लाग गया भाई, हैं? उनकी सुणन लाग रहे हैं, जवाब दे दिखाई, मेरे आगे ल्यावै, कौन सा गाम आळां ने कह दी मैं जिंदे बाबू ने कि उन घर ते बेरा ना के पीसे लागे हैं, के हो रहा है? किसने किसका मतलब हो है, जानबूझ के कहते होंगे, किस बहाने टाल कर देगी। हाँ, इतना टाइम किसने पड़्या है, नू बता। बेचारे जो मर्द माणस हैं, वो तो सवेरे निकले खेतां में। हाँ, फिर न्यू कोन सोचते, गांव वाले के खाण ने दे हैं। ये कोनी समझा किमे भी। पीसा धेले की जरूरत पड़ जाए, के गाम राम दे है, खुद ने करना होगा आपां ने। करना तो सही, इन बातां तो छोड़, रहण दे सारियां ने। नू बता, तेरी पढ़ाई किसी चाल रही है? मेरी पढ़ाई तो बढ़िया चल रही है, बस एक आधी भैया घर वाली टेंशन हो जाए मेरे। तेरे ते नू कह दी ना, घर की चिंता तू छोड़ दे, सिर्फ और सिर्फ अपनी पढ़ाई पे ध्यान दे। मैं जितना तेरे पे मेहनत करण लाग रही हूँ ना, बस वा देख ले कि हाँ भई मेरी बड़ी जीजी मेरे पे कितनी मेहनत करा है, कितना मेरा साथ दिया है, वो काम कर दे तू कि इनकी बोलती अपने आप बंद हो जाए। आप चिंता ना करो, मेरा पेपर भी बहुत बढ़िया होया है। सच्ची? चलो, अच्छी बात। पक्का पास हो जाएंगे। बढ़िया बात है। आगे के दम। हाँ बेबे, जाणू हूँ जीसा, पास हो जाएगी तू, ठीक सै। बैठ तो जाओ, आंदे ही बस गरम होए आओ सब। नहीं, एक बात बता, गरम ना हो और के करूं, हैं? जिस घर में कोई किसे की जाणे ना, माने ना, अरे बड्डे ने बड्डा मानो ना तम, हैं? उस घर में के ते मेरा आणा, के जाणा, के बैठना और के बोलना। के जाणा, के कोन मानी, सारी थारी तो मानदी आई सूं। एक इतना सा यो फैसला ले लिया कि मैं इसने आगे पढ़ाणा चाहूँ या पढ़ना चाहो सै, तो के दिक्कत होगी? नहीं, के बन जाएगी बेबे, तू मन्ने न्यू बताइए पढ़ लिख के। मेरा पेपर बहुत बढ़िया हो रहा है, मैं पास हो जाऊंगी पक्का। हाँ, बेरा हमने जीसा बढ़िया हो रहा है तेरा, वो तो तेरे पोथी पत्रे पाछा पाटेंगे ना, जब बताऊंगा तने, जब मांगूंगा तेरे पर जवाब, जब बोलिए तू मेरे आंख्यां में घाल के जो करीब बोले मेरी बेटी, हैं? एक बात याद राखिए, हर चिड़िया के घोंसले नहीं होते, हर आदमी के हौसले नहीं होते, हर हर्षा भोगले नहीं होते, हर आशा भोसले नहीं होती, समझ गई? के कर लेगी या? खामखा तने टाट पे बैठा दी। के बिठा दी? तो पढ़ाई तो सै, और तो किमे कोनी करदी ने। हाँ, सारी हाण बस एक के बात कर रट्टा, इसके अलावा भी किमे बतला लिया करो। इसका भी ध्यान ना लागता उड़ा पढ़ाई में, नू कह घर में मन्ने कलेश करवा दी, या भी अपना अपना मैं जानू सूं, मैं जानू सूं, ठीक सै, ये सारे के सारे इसके हथकंडे हैं, काम तै बचण के, काम नहीं करना चाहती, खेत में या नहीं जाना चाहती। काम तो मैं करके जाऊं, जीजी तै पूछ ल्यो। हाँ बेबे, ठीक सै, कोई बात ना, देख कितनी बढ़िया है, देख स्यामी स्यामी बोले, कोई बात ना, बोल बेटी बोल, पढ़ लिख के फिर कति टाट पके लिए, हैं? आए, मन्ने जाण सै, सारी जानू हूँ मैं, मैं दुनिया ने देखूँ हूँ, मैं बावला कोना, समाज में बैठू हूँ, मन्ने दुनियादारी का पूरा ज्ञान तमने दुनियादारी देखी सै, मानू हूँ के तम बाहर जाओ सो, तो लुगाइयां में तो मैं भी बैठूं सूं, मन्ने भी तो बेरा होगा, किसी चीज का ज्ञान होगा। तो लुगाई तने के समझावेंगे? लुगाई तने सिर्फ या चीज समझा सके है जिससे तेरे घर में पाटे तै पड़े, हैं? तू किसे ने अच्छी समझा सके है? लुगाइयां ने तो तू अच्छी तरियां जाणे, तेरे तै अच्छी तरियां जाणू मैं। अच्छा, लुगाइयां ने यो ही काम रह रहा है। देख, किसे महान हस्ती बन रहे हो, बहुत अच्छी सोच ले रहे हो लुगाइयां के बारे में। सारी जे बैठ के बतला ले ना। थोड़े मंदे बोलो, आवाज जा है। वा कौन समझावे इन्ने, सारी हाण बस लड़न सिवा और कोई काम ए कोन्या। और तने काम के छोड़ रख्या है? मंदा बोलण का काम छोड़ रख्या है, हैं? सेठ जी, तुम या बात कहो तो किमे ना बने, लेकिन एक दिन इसा आओगा, तुम खुद नू कहोगे, हाँ बेटी, तने ठीक करया जो तू पढ़न लागी। हाँ बेटी, तू तो लाल बत्ती आली जिप्सी में बैठ के आओगी ना, तेरे आगे पाछे चार चार कार आवेंगी, है ना? हैं? खूब सीटी लागेगी तेरे आगे पाछे। थारी जबान ने फड़े, ठीक सै, जो तम कहो ना वो ही काम हो। कुछ ना होणा, ठीक सै, ये सारे इसके डोंडरे हैं, सारे इसके चलित्र सै, सारे इसके तरिया चित्र मैं जाणू सूं, काम तै बचण की मारी, हैं? हाँ, जा, बना ले बेबे। जा बेबे, बना ले, जा। चाह बना ले, जा। बना ले, बना ले, जा। के हो गया? तमने पीणी कोन्या के? इसने भी बेरा भी थारी चाह का टाइम हो रहा है, जिब्बे कह सै। घणी ना बोले, जाणू सूं। ये मैं कहण लाग गया, तेरी गेल्या तो बड़ी पु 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 लाग रही थी, या बतलावण, होठां ने पीटण लाग रही थी। ये माँ यार तो सुणाण लाग गया, ताड़े तक सकली एडिया का थूक ला कर रपट गई। ये बहू सै इस घर की, जेठ राखो तमाड़ो धोरे खड़ी रहेगी। नहीं, तेरी गेल्या इसने बतलावण में बेरा क्यों स्वाद आवे? तो इसकी सारी अच्छी भूंडी नाजायज जायज सारी सुणे सै, हैं? इसकी सारी मत मान्या कर, या इसा पां घाल जाएगी। और याद रखेगी तू, यो तेरा ना यो गोल गोल, यो इसा छोटा थोबड़ा हो जाएगा, ठीक सै? हाँ। इसा बट्टा ला जाएगी तेरे माथे के ऊपर। कोई ना, जो उसने लिख राखी है ना, उसने तो कोई टालणिया नहीं है। जुकर वो करेगा, वो तो काम बनेगा। जे नू लिख राखी है मेरे गेली, तो वा भी होवेगी। और बताओ। मन्ने तो नू लागे है, ऊपरले ने लिखण खातर अपनी जगह तेरे हाथ में पकड़ा रखी है, पेन अर कापी। मेरी जगह तू लिखे जा, दुनिया नू चली जाएगी। मेरे हाथ में तो पकड़ाई होंदी ना, तो मैं जरूर लिख दी। और सबसे पहले या लिख दी कि तमने किमे अक्ल देंदा राम, किमे सोचण समझण की देंदा शक्ति। जा ने। ने, बावल। तम क्या तो जाओ, चाय बनाण लाग रही है। हट, पी राखी है तेरी चाय, प्याओगे मन्ने गोजे। बात मानती कोन्या, मैं बाहर पी आऊंगा, तो पाड़ में ताश खेलने जाऊं रे। हाँ, ताशां सिवा कोई काम दिखदा तो कोन्या। नू कोन कहंदे भी उड़े लंगवाड़े बाट देखा मेरी, उड़े जाऊं सूं। बाबू के जाए पाछे तमने तो खुली पोल मिल गई ना, सारी हाण बस बाहर रहण का। किमे कह दिया है, जद राशन पाणी लेके सिर पर चढ़ जाया है। ए मधु, चाय अपनी ये बना लिए बेबे, गया तेरा जेठ तो बाहर। बेटी, पढ़ाई ठीक चल रही है तेरी? ठीक चल रही है बाबू। आए, तेरे पेपर चल रहे थे, तेरे पेपर आ के रहा? आ लिया रिजल्ट? हो लिए बाबू। फिर के रिजल्ट आया मेरी बेटी? के बतलाओ बाबू बेटे दोनों बैठे। तू कान दे रहा कर मारती है, हमने बतलावण दिया कर किमे। आण लाग रही थी, सुन गई इब। मैं के थारी बातां में ध्यान रखूं हूँ। कोई बात ना, छोड़। हाँ बता, के रहा रिजल्ट का बेटी? पेपर में तो बाबू दो या मेरी आ रही है। तो के बात होगी बेटी, फिर ये री रैन ती रहा करे, कुछ ना होता ये। हाँ, रहण द्यो, अनपढ़ जरूर सूं, पण इन बातां का मन्ने भी बेरा है। नू ना कहती, दो पेपरां में फेल होगी। फेल ना होई, अनपढ़ ढींढा, री का मतलब थोड़े नंबर आए हैं। फिर दोबारा देगी, के भरोसा, पास होवे ना होवे। तो पास तो हो रही सै या, उन दो पेपरां में कम नंबर आ रहे सै बस, है ना बेटी, यही बात है ना? हाँ, घणी बोलण लाग रही, साथ ने बेरा है ना देखी है ना पढ़ी लिखी औलाद। मन्ने सुनाओ हो चार बात, इस ते क्यों ना कहते? ते कोई बात ना, तने बेरा बालक सै, बालक के ऊपर तने बेरा साइंस का कितना प्रेशर रहे। थोड़ा ज्यादा टफ आ रहा था जाती। हाँ, टफ आ रहा था। उस मधु तो इतनी सुनावन थे, इसने ना बेरा बेटी, टफ टफ के होगा। टफ के है, टफ है, तन्ने सिर्फ कफ का बेरा है, खांसे जा अर थूके जाए। अच्छा, मैं थूकू हूँ? हाँ, उल्टी बात ना लेके जाओ। ये भी इसने किन ना कहते तम? बात सुन ले, थोड़े नंबर आ रहे हैं, कोई बात ना, पढ़ लिख के और मेहनत करेगी और बढ़िया नंबर ले लेगी। यही सोच मधु खातर रखो तो थारा किमे बिगड़ जे। तू राण दे, फेर ले हर आगा पाछा नीम तले तेरी सुई उड़े जा अटके है, हैं? या छोरी है, वा बहू सै। फिर क्या हो गया? मैंने तो दोनों बराबर करन लाग रही सा ना, पढ़े या भी सै, पढ़े वा भी है, उसके देखिए। के देखिए? रिजल्ट आओगा जिब। हाँ, तू देखिए, मन्ने तो जाण सै, मन्ने तो अगत का बेरा, मैं तो जाणू हूँ के रिजल्ट ले आओगी वा, किसे टिक्के टुनमुन लाओगी म्हारे माथा के। तमने तो भविष्य पहला ही देख लिया, दिख गया तमने तो कहाँ किसा के करेगी वा, हैं? सारा बेरा है, कोट टाइम हो रहा है, देखिए 3 बजे तो ऊपर का टाइम हो लिया, इब ती आ नहीं ली है, कित जा रही है वा, हैं, कित जा रही है? कै बजे ती की होया उसकी कोचिंग? 1 बजे ती की कोचिंग होया करे उसकी, रोज 1:30 बजे ती आ लिया करती, 3:15 का टाइम हो रहा है, कित जा रही है वा? तमने बेरा है, बस अपना घर की ना चालती, अर कोना अपना घर की गाड़ी ने जो वा लेके गई सै, ठीक है? बस भी लेट सेट हो जाए। ए बेटी, प्राइवेट चालण लाग रही, ए ऑटो चालण लाग रही, ए जीप चालण लाग रही, आए, या तो कती है मेरी आंखें ना बांधण लाग रही है, शर्मा ले किमे। कित ले जाके मन्ने आंधे कुएं में जाके धक्का मार दे मन्ने। उस दिन याद है, आपां खड़े थे उड़े, किमे साधन आया था। साधन आया था। उड़े 2-3 घंटे खड़े रहे थे, आप आली ना दिखदी। आज वा थोड़ी सी लेट होगी तो तमने वा दिखा है। रहण दे, उड़े कड़े खड़ी थी तू, हैं? कोई रोड था वो? सुनसान रोड था। उड़े साधन मिल गया भाई, बहुत बड़ी बात है। या तो शहर में जा है, शहर में किसे चीज का तोड़ा है के? 10-10 मिनट की सर्विस है, मन्ने बकान लाग रही तू। राखनी तो अपनी बात ऊपर सै, मेरी तो सुननी कोनी ना मेरी माननी, चलानी अपणे आली है। अर तमने बेरा है, उसका भी कोई फायदा कोनी। क्यां का फायदा? तू रहण दे, मन्ने है ना घणे हानि लाभ नफे नुकसान, इन्ने रहण दे तू, मैं जाणू सूं। आ जाएगी बाबू, थोड़ी लेट होगी होगी, किते काम हो गया होगा। बेबे, आ तो जाएगी, मन्ने बेरा हर रोज आवे और जागी कड़े, और मन्ने न्यू भी बेरा जिस दिन जागी फिर आओगी भी नहीं। देख, सारी है ना उल्टी सोच राखनी, कहूँ तो सीधी सोच राख लिया करो, किमे तो अच्छा अच्छा सोच लिया करो। या उस दिन लेट हुई थी 2-3 दिन पहला, इस तै किमे ना कही तमने। तो फिर के बात होगी, के बात होगी? इसका कॉलेज कड़े है, उसका कोचिंग सेंटर कड़े है, हैं? उड़े तो साधना का तोड़ा सै, तने जाण सै, खल खाए ना, भलाई ना। मन्ने किमे जाण कोनी, एक तमने दो अक्षर पढ़ के लिए, सारा किमे तमे लाग लिए। तू छोरी का पाछे मत पड़या कर, ठीक सै? मैं इसका गेल ना पड़ती, ना मन्ने ये खारी लागती, मैं तो मधु ने अर इसने बराबर राखूं दोनों ने। तू बराबर कड़े रखे है, तू तो उसने तो काख में रखे है, इसने लात में रखे है। तने चाहिए तने अपनी ने पढ़ा लिखा के सुथरी जगह इसके ब्याह था के, और इसने अपने घरां घाल दे, परणानी भी है या। तो या भी पढ़न लाग रही है, नहीं तो इब जैसे तम के बताओ थे, रीत आगी ना, तो दाऊ सुथरी ढाल छुटा के ब्याह था के अगले घर घाल दियूं। पर मन्ने बेरा है, सारा टाइम एक सा ना होता, कोनी दिमाग चलता ना पढ़ाई में कई बारी। मेरी गेला दांत बजाए जाइए बस तू, ना तक मैं काम करना। तने वा आई थी नरेंद्र आली बहू, तने वा होता दीवा तोड़ दी, हैं? तड़के जा अर वा के बेरा 3 बजे आवैगी, 4 बजे आवैगी, बेरा ना 6 बजे आवैगी, उसका न्यू बेरा ना मन्ने। तमने के चीज चाहिए घर ने, नू बताओ। रोटी टाइम पे मिलन लाग रही, साग पानी सारा किमे मिलन लाग रहा, जिस टाइम का वो काम होण लाग रहे थारे, तो उसका जाण तो सारा काम रुक गया। और तू रोटी तो बनाओगी, और तू रोटी भी ना बनाओगी, और तू ल्या क्यां खातर राखी है, मन्ने धोला मारी। काम करन लाग रही ना सारा किमे, उसके होण तै ज्यादा काम होगा के? अरे अपना हिस्से का वा करके जाओ सवेरे, ठीक है? रहण दे, मन्ने काम तै चिंता कोन्या, काम तो हो ही जाएगा, काम तो तू भी ना करेगी, जब भी मैं कर लूंगा, मेरे का हाथ कट रहे हैं, अपने आप को का खा लूंगा, इतना मोटा छाना मत धरे, समझ गई? दो घूंट चा बना पहिया ला दे तू, हैं? आज तने वा घाल दी, तड़के तू पहिया ला जिए, हैं? हाँ, मैं ला जी। ए, तू जानती कोन्या, तू तो चली जा अपना कॉलेज कालजा में, या पाछे ते ना मेरी गेल्या मैं जानू हूँ ना, खून पी जाए, इसने दे मैं पीला बना दिया, अपने आप के ऊपर गोल होई पड़ी। हाँ, गोल होई पड़ी, मैं तो थी ऐसी। तमने ये खून बाल बाल के कर रख्या खुद का, और नू ही रहोगे तम, तमने चाहे घी में डबो के काढ़ लियो। जा ना तू। जा ना तू, सारी हाण बस। इब रोटी खानी है तो घाल के ल्या दूं के? इब और किमे भाषण सुनाने बाकी रह रहे हैं? थोड़ी वार मेरी बेटी गेल्या बतला लेने दे, मैं मार दूंगा रुक्का जिस टाइम पे मन्ने रोटी चाहिए होंगी, है? ठीक सै, तमने खानी हो ना उस टाइम खा लियो, मैं तो मेरा आराम करूँ। आराम में करे तू, और करे के है तू? जब जी करे है, जब मन्ने रोटी घाल के ल्या के दे दे है, मैं नू कहूँ मन्ने भूख कोन्या, खा। बस ना बाबू, तू जब कहूँ हूँ रोटी लिया, नू कहे ना बनाई, बनाऊंगी जब ल्याऊंगी, मैं सो हूँ, मैं बैठी हूँ। बेरा है ना, इसके सिस्टम समझ में नहीं आ रहे। सारी हाण थारी है, बहस रहे हैं। ए बेटी, मैं बहस कोन्या करता, आई मैं बहस करण का हूँ, तने बेरा है, मेरे तो छोह ना उठता, मैं तो पानी बरगा आदमी हूँ ना, मैं तो जोहड़ का खड़ा पानी हूँ, जिसा इसा हूँ। मेरे ऊपर तो को पत्थर मारा करे ना, मैं तो जद हल्या रहूँ। ठीक है बाबू, और मैं एक बोरी का फॉर्म भर दूंगी। हाँ, ठीक सै, तू कोई बात ना, पैसे जा उड़े भीतर जा, तेरी माँ पे ले ले, फ्रिज पर धर रखे मन्ने। जा, तेरी माँ का भी किमे हाथ बटा दे। वा चिड़ चिड़ करे जा, एकली दुखी होई जा, वा बहू और टोर दी उसने, बेरा ना बावली है। नरेंद्र आओगा, नरेंद्र की गेल्या भी एक बार जाना है खेत में, सामान लेना है थोड़ा। हाँ, देखी जाएगी ले, परमात्मा तेरी जय हो। दिवाली आने लाग रही, रात छुट्टी सै, इस बहाने सफाई भी हो जाएगी। क्या करने लाग रही है? किमे ना, सफाई करूँ थी, बताओ। बताओ के, तू बता, वो पेपर दे के आई थी, के रहे? दे तो आई, के रहा है उसका? एक नंबर का पेपर हो रहा है, बस रिजल्ट आना बाकी है। कद आओगा वो रिजल्ट? एकदम थोड़ी आओगा। तो पेपर दिए कितने दिन हो गए पेपर में? 1-2 महीने पाछा आया करे। अच्छा। हो जाएगी पास? और विश्वास है मन्ने पूरा। यकीन है? मन्ने तो एक नंबर का पेपर करके आ रही हूँ, किमे ना छोड़ के आई। पेपर दिया ही ने, रिजल्ट आना बाकी है। हाँ। इब कितने कोन जाना ने? इतना तो इसा किमे काम। हाँ, तो तड़के उठ के मेरे सेती खेत में चल कर। चल पड़ूंगी, कोई दिक्कत कोनी। और डांगरा करना। कर लूंगी। क्योंकि कई दिन तो ऐश ले ली उसके भाभी की मेर में। हाँ, तो क्या हो गया, मैं के काम तै डरूं हूँ, जौन सा भी काम कहोगे मैं कर लूंगी। फिर ठीक सै तो। हाँ, और? और भी काम बता दूंगा मैं। ना, बता दो। ये तो दिवाली की सफाई करने लाग रही हूँ, और कितने सफाई करनी हो, खेत में करनी हो, वा बता दे। बस मन्ने तो एक ही चीज का इंतजार, बस तेरा पेपर का रिजल्ट, फिर देखूंगा के तहसीलदार लागेगी तू। देख लियो, थम ए न्यू कहोगे, मधु तो सही कहवै थी। हाँ, वो तो मन्ने बेरा है ना। इब तो थमने बात बनाणी आ रही है, मन्ने बेरा ना कौन से टोंट मारण लाग रहे हो मेरे पे। सारी समझूं मैं, बावली थोड़ी हूँ। मैं क्यों टोंट मारूंगा, ये बता। तो ये टोंटे हैं, रिजल्ट का इंतजार है, फलाणा है। तो पेपर दे के आ रही तो इंतजार नहीं होगा मन्ने? ना, करो इंतजार। फिर? और बहुत जल्दी आओगा रिजल्ट भी, जब आँख खुल जाएंगी सबकी। मेरा महीना सारा तो हो गया, इब तो रिजल्ट आया नहीं, देखो कितना टाइम। तो कोई कोई दिन जा है, आण का मैं है। देखिए, कदे फिर वो कैंसिल हो जाए रिजल्ट, कदे न्यू कदे पेपर कैंसिल हो गया, उसका रिजल्ट कोनी आवे। ऐसा कुछ कोनी होणा, एक आधी बार होया था। क्या पेपर यो? थम बताओ क्यां का था? गैल तो गए थे दवाण। दवाण तो गया था, मेरा क्या काम था, मैं नू थोड़ी पूछूं था फिर पेपर क्यां का। वो तू बता क्या की तैयारी करे तेरी, क्या फार्म भरया था? बैंक की थी। बैंक। फिर तो पीछे हम, हैं? नू नोट गिण्या करूंगी। उड़ै उड़ै गिणेगी, आड़ै भी ल्याओगी? आड़ै भी ल्याऊंगी, उड़ै गिणूंगी तो जब तो आड़ै आवेंगे। मन्ने तो कोनी लागदा। देख लियो, तो टाइम बता देगा आप पे। और किमें काम? हाँ, टाइम तो सारी चीज बता ए देगा, वो तो मन्ने अर भाई ने बेरो है टाइम का। पर ठीक सै, तन्ने वा बात सै, गाम राम में म्हारी बेइज्जती कराणी थी, वा दी करा। के बेइज्जती करा दी मन्ने? आगे पाछे हर रोज जब भी बात करनी है, यो टॉपिक तो छेड़ना ही छेड़ना। कड़े बेइज्जती करा दी मन्ने? बताऊं? हाँ? गाम में भाई सै। हाँ, बस एक ए बात बणे है। उड़ै बुड्ढे इनकी बहू उड़ै जा है, मन्ने बेरा के बात चल रही, के नहीं चल रही, और उनका जवाब थारे धोरै है। जवाब म्हारे धोरै कोनी, या बात हो ना, इस बात में, मेरी बात सुन, गाम आला इसी इसी बात कह सै, कानां तै सुणी कोन जा नै। क्यां तै के कही सी, मन्ने बताओ। ना, मैं क्या बताऊं? सुनोगे ना तो गाम वाले सुनावेंगे, समझ अच्छा, गए? उनके लिए लठ बजा ल्यां मामी। लठ बजाने की क्या बात है इसमें? तो जायज बात कहो। जायज बात के कह, तू नू ही कह कि भाई जा को किमे कह, सुणे तो हम ही, तो उसके लिए लठ बजाओ, सुणो क्यों? वे थारे ती जब बे कहें जब तुम उनकी सुणो हो, बस सीधी बात है ना। मेरे ती कोई कोनी कहंदा, जीजी ती कोई कोई किमे कहंदा। सुणनी पड़ेगी हमने और चुप रहना पड़ेगा, क्योंकि तू जाया करदी बाहर ने। अरे गाम तो में मैं किमे गलत कह दूंगी? अरे के करण जाया करदी मैं? पढ़ने जांदी होंगी, कौन सा गुनाह कर दिया मैंने? वो तो हमने कह रहा है, बेफजूली बात करने लग रहे हैं। के करण जाया करदी? ठीक सै, जाया करदी तो मेरे गैल बहस करने की जरूरत ना है, काम करूं मैं। आज छुट्टी हुई। तेरे के लिए बहस करना पाओगा मन्ने टाइम, इतना टाइम थोड़ी मन्ने। जाओ कर लो काम, रोटी घालनी हो तो आप बता दो। खा ली मन्ने रोटी, खुआ दी तन्ने। बेरा है ना, गाम की चिंता है, नू ना देखदा, घर बार देख्या जाया करे। बनवारी, राम राम भाई। राम राम संजय। राम राम भाई बनवारी। राम राम भाई आशु, ठीक सो? हाँ। वो बड़ी महफिल सजा रहा तू सांझ के सीले, हैं? के महफिल सजा दी भाई, थारे आए पाछे महफिल हुई ना, तो मैं तो एकला बैठा था ना बैरी। ना, यो तो तेरा सुख सै भाई। न्यू है सांझ के सीले बारणे आगे खाट घाल के होक्का भर के बैठ जा है, आंता जांता भी घूंट मार जा, हैं? हाँ, सही बात है। और के, होक्का पाणी में तो भाई सबका साझा होया करे। बनवारी। भाई। भाई बड्डा है तू, म्हारे बाप समान सै। भाई। बात तेरी सारी बढ़िया, सारी राह लागती बात, पर एक बात मेरे समझ में नहीं आई भाई। बात बता भाई, कौन सी ना आई ले, मन्ने बता, कोई गलती होगी मेरे पे? गलती तो ना हुई, होया तो तेरे तै गलत ए है। देखे, छोटा मुंह और बड़ी बात, मैं कहना तो ना चाहूँ था, पर या बात घणे दिन तै मेरे मन में बैठ रही है। और मैं किसे दिन मौका मिलेगा ना, बनवारी तै पूछूंगा जरूर। भाई बता ने, के मैं बड्डा हूँ भाई, गलती तो मुंह तै लिकड़ गई होगी, तेरे तै के मैं कही गई होगी भाई, मन्ने बात बता। अरे मेरे तै के कहेगा बनवारी, तू जिस तै भी बोले, कति इज्जत तै बोले है भाई। पर दुख इस बात का है बनवारी, अक तेरी घर में इज्जत कोन्या। अर जो थारे घर की इज्जत सै, चिथड़े उड़ते वार नहीं लागेगी। भाई संजय, पहेली ना बुझा, मन्ने साची साची बता, बात के है, घुमा फिरा के मत बोल। बात या है, तेरा छोटड़ा भाई है नरेंद्र। हाँ सै, के हो गया? उसकी बहू है मधु। हाँ। झोला टांग के तड़के घर तै भी लिकड़ती होगी। अरे तेरी माथे में की फूट रही है, तन्ने दिखती कोन्या के? अरे तो फिर जा है तो बात के होगी? कोई बात ना, पढ़ण जा है, के बात होगी इसमें? बेरा है जिसी पढ़ण जा है, अरे मन्ने मन्ने नहीं, सारे गाम ने बेरा है। बनवारी, थोड़ा दिमाग पर जोर दे, बुद्धिजीव आदमी है तू, तन्ने बेरा होना चाहिए। अरे घर तै ये सेंट मार के तड़के लिकड़े हैं, बलारे में लिकड़े हैं, नाक कटवाओगी। भाई, ध्यान रखिए। थारे ती भी बात जा ली के संजय? जा ली। अरे हमने तो बेरा है, पर हम तो छाती मुक्का मारे बैठे थे, अक आप मान जा। पर बनवारी, तू तो इन हरकतां ने बर्दाश्त कोन्या करया करता, क्यूकर तू यो बात ओट रहा है, न्यू तो बता दे। उफ, भाई, सेला धरी है छाती के ऊपर, क्यूकर बताऊं तन्ने संजय? देख, घर की बात सै, तू घर का माणस है, तेरे आगे तो अपना भीतरला खोल के दिखा सकूं सूं। बिल्कुल भाई। भाई संजय, भाई मेरी कोन्या चाली, मेरी पार नहीं बसाई इस मामले में। मन्ने भतेरी कही भाई, घर में बाज गया जूत, अरे या तेरी भाभी सै ना, या तेरी भाभी मरण मारण की धमकी दे है। भाई मेरे घर में राणी कहण तै होण तै बढ़िया। मैं न्यू सोचूं हूँ, कोई ना पढ़ लेगी, अगली के मन की लिकड़ लेगी, पढ़ लिख के मैं बन गई तै ठीक, फेल होगी, उल्टी अपने घर आण बैठेगी भाई, उसतै फालतू तो मैं के करूँ मैं? तू एक बात बता बनवारी, स्याणा है। अरे लुगाई, लुगाई तो मर्द माणस के काबू की हो है। अरे तेरी लुगाई तेरे काबू की कोन्या रै। भाई। वा मरण की धमकी दे, न्यू कह दे, अक जा मर जा। भाई साहब, जो ये डराबे होया करें, मरण आला तो मरे जाया करे, न्यू डराया नहीं करता। अरे ये सारे त्रिया चलत्तर हैं। समझ इस बात ने। तेरी ठीक सै संजय, पर न्यू कह दिया करे ना भाई, सांप चल्या जा अर फिर पाछे लकीर पीटे तै के हो है। भाई माणस का जी एक पाणी का बलबला हो है, अर वा है छोली घणी, तू भी जाणे है, जब के मैं ऊंच नीच करगी ना, अर ते मेरे ढूंढ का ताला लाग जा भाई, तू मन्ने बस ढूंढ के तो तेरे का ताला इब भी लागेगा, उसके जी ने कालजे का लागा बैठा रहिए। अरे ठीक है, इब तन्ने उसका जी दिख गया, या घर की इज्जत ना दिखी, आज ती सात पीढ़ियां में को आंगली ठाणिया नहीं था। अरे भाई, न्यू तो बता। के बताऊं मैं, तन्ने देखणी चाहिए बनवारी, सात पीढ़ियां में आज तक थारे कुणबे में को दाव कोन्या, हैं? वो तो को मन्ने बता दे, या न्यारी लकीर पाड़ेगी। भाई, मन्ने तेरी बात मान ली और मन्ने तन्ने भी कह के देख ली भाई, अक म्हारे खानदान में आज तक किसे जनानी ने बाहर जाके कोई कमाई नहीं करी। अरे कमाई करनी है, मर्द माणस होया करां, बळद की जू कमावांगे। अरे तमने किसी चीज की कमी छोड़ते हो, धरती पीसे की, धेले की, ओढ़ण की, पहरण की, भाई नहीं मानती यार, मैं के करूं? सुणे, लुगाई की कमाई तै कदे पूरा भी नहीं पाट्या करता। मर्द माणस तै दो आने घाट कमा लो, गलत कहन तो आयुष बता। बिल्कुल सही कहा है। मर्द माणस तै दो आने घाट कमा लो, बरकत होवेगी, ईमानदारी कमा लो, पर ये इज्जत के चिथड़े हो जाएंगे रे। भाई तेरी बात मैं मानू हूँ संजय, तू मेरी जगह पे अपने आप ने धर के देख एक बे। मेरे भाई, मैं एक बात बताऊं। तेरी जगह मैं होता बनवारी, जब तेरी जगह मैं होता ना, मर मर के लीली बना दूं। छाती पे पां धर के गेट तै बाहर बेशक लिकड़ जाए, ना देहली ना कूदण दूं। अरे तै या बात, तू एक बात बता, तू मन्ने कहण लाग रहा, तू नरेंद्र की छाती में जाके टक्कर मारने। अरे मेरी तो अरे नरेंद्र तेरे तो ऊपर का हो गया रे? अरे भाई नरेंद्र, एक बात बताऊं? हाँ। भाई, ज्यूकर मैं फंस रहा हूँ ना, न्यू के बेरा अगले के मन के ऊपर भी कोई बोझ हो, कोई बात हो, जनानी तो कोई ना जीत पाया। मेरी बात सुणे, मेरी बात सुणे बनवारी, देख, ये पांच आंगली हैं, और पांच आंगली बन के मुट्ठी बने है, एकला कुछ नहीं कर सकता। अरे सब तै बड्डी आंगली या हो है, इस तै नीचे है सारी, सब तै बड्डा तू है, तेरे तै नीचे है सारे। जब तू करड़ा होगा ना, कुणबे में तो एक माणस भी न्यारा पाट के दिखा दो। भाई, मन्ने तो भतेरी कह के देख ली, इब यार मैं तन्ने क्यूकर समझाऊं? अरे मन्ने समझाण की जरूरत कोन्या बनवारी, तू खुद समझ, स्याणा है, इब सिर ने खुजाए का काम कोन चाले, करड़ा हो जा। एक काम कर भाई, तू म्हारे घर ने सांझ ने आ जाइए, सांझ ने। अरे मतलब इब सांझ ना हो रही है। अरे तो तड़के सांझ ने आइए, इब तो तेरी भाभी जा रही है एक बे, अपना घर कान्या जा रही है, वो काल दोपहर भाभी जा रही, तेरा नाश होगा। जाइए पर सांझ ने के गैर बखत लुगाई का जाणा के मतलब? अरे दोपहरी में गई थी, सांझ ने कड़े गई है, कह के गई है कि एक रात डट के आऊंगी, कोई काम था, चली गई, के बात हो गई? के बात रोज रोज जा है, कई महीना में तो गई थी, मैं कोई बात ना, एक दिन की बात। दिन में तो या लिकड़ गया जा थारी छोटी, इब रात ने या लिकड़ के चली गई तेरी वो बाज की तान। जब बताड़ बैठे बतलावण लाग रहे ना, तो इब तो पहले तो बिजली आण पड़े ना हमारे तीनों के सिर के ऊपर। मैं तन्ने कहूँ, अक हे भगवान, बस तमने सद्बुद्धि दे। भाई सद्बुद्धि की तो या है भाई, देख मन्ने तो भाई छाती मुक्का मार राख्या है, जो होगी वा होगी। यो ऊपरला मालिक सै ना, यो राम रुखाळा है, यो सबकी देखे भाई, यो मेरी भी लाज रखेगा। या कित्ते नी कलेक्टर बने, राख रही है लाज, परमात्मा भी लाज उसकी रख्या करे, जो सच्चा इंसान हो। अरे या सच्ची सै, इसके चलत्तर देखूं हूँ, ज्यूकर या अड्डे पर खड़ी होकर घूंघट ने खोल के बस में चढ़े है। आड़े तई तो जागी न्यू करे, और उड़े तो जानते न्यू, गल में भी चुन्नी कोन्या पावे, कह दी बात है। भाई, मैं तो के बताऊं भाई, देख न्यू कह्या करे, जनानी एक इसा जवाब होया करे जो हर पहेलियां का होया करे, पर खुद जनानी एक इसी पहेली होया करे जिसका जवाब मर्द माणस धोरे तो पाए नहीं, बा मेरे धोरे तो सै नहीं। तू न्यू कह दे, इसने मार ले, छेत ले, कूट ले, पीट ले, आ भाई मरे है तो वा मरण दे, आ भाई न्यू क्यूकर? नरेंद्र, राम राम भाई। राम राम, आयुष। हाँ भाई, बढ़िया, बढ़िया कहती अपनी सुना। अरे देख, यहाँ पूछे। बस भाई, आए थे। जान थे हम तो, एक बार बहनी दा आए थे, थोड़ा काम था, फिर बनवारी होका भरे पा गया, माले बस 2 मिनट बतला लिया। अच्छा, वो तो ठीक सै भाई, रोटी खा लेना। अरे रोटी तो खा लो भाई संजय, पहले तुम रोटी खा लो। भाई, रोटी तो जाके खाएंगे, देख भूख तो लाग रही है, पर तने बेरा हो तेरी चाची बनाई पाओगी? भाई, मेरी तो चाची कौन है? ठीक। मेरी माँ तेरी के लागी? अच्छा, तेरी माँ का जिक्र मैं और गलती तो तेरी घरआली ने मेरी चाची का है। भाई, दिमाग तो मेरा चाल लिया, मन लाग गया। बनवारी यार। भाई, मेरा दिमाग चाल रहा है, मन तेरे तो पहले। अरे, मैं रोटी खा लूंगा, पहले इनकी तो सुन ले। देखिए, कोई नहीं, सारी चले जा, तू रोटी खा ले, वार गैर भाई, तू बतला ले। नरेंद्र ने भी। भाई, समझा तू। मन्ने समझा के देख लिया, यो भी के करे बेचारा, इसके भी हाथ कट रहे हैं। बाकी तू समझा ले, जब तेरी मान जा तो भाई, मैं तो हार रहा हूँ, मन्ने तो जोड़ रखे हैं दो हाथ। ठीक सै, मैं टूक खा लूँ, तुमने खाणी हो तो खा लो, ना तो मैं तो खाकर सोऊं भाई। देख, मेरा तो सिर भड़कै। सोवेगा, बुद्धि में तो बनवारी तेरा बड़ा है कोन्या। पर वो, तू मेरे भाई का आगे क्यों कन घुमान लाग रहा, तन्ने नू बेरा के मैं उसका आगे पिया ना करूं। बड़ा भाई ओ सै। भाई, बातां, देख, बातां में कोन ध्यान दे। शर्म और बात आई बतेरी हो है, तू होके ही शर्म कर रहा, वो जो कहे तू वा बात मान ले ना। हैं? के बात होगी भाई, नू? अरे, अरे, तू डाढा बधा के आड़े बैठ्या होका पीण लाग रहा है, तेरली लुगाई रै झोला टांग के काख में तड़के जा अर सांझ नै आके बड़े अर या इज्जत की बात सै? सोच, दिमाग पर जोर दे, थारे दोनों भाइयां की अकल पर पत्थर पड़ रहे हैं। भाई, पत्थर की बात कोनी, के करां? करें? मजबूरी है। के मजबूरी है भाई इसी, के मजबूरी है? अब बस तू कोन समझे भाई। अरे हाँ, हम क्यां नै समझें, काल नै जब इज्जत के चीथड़े हो जाएंगे ना, जब समझ में बढ़िया ढाल आ जाएगी थारा भी और इस गांव राम का भी। और हम तो गांव ठीक सै रे। के ठीक सै, के बतेरी होली? खाट खूट छो उठता होगा। कौन छो छाल बसता होगा एक दिन। अरे, खाट खूट अरे, इसे बैठा ना करते, इसे धोरै तो चालन आयु सै। छो में क्यों आओ? छो में ठीक आऊं हूँ। ठीक। मैं ठीक आऊं, छो में तो ठीक सै। काम की बात तो कड़वी लाग गई तमने। हाँ। हाँ, ऐसे ताने मारनी है। मधु। हाँ। देख, पढ़ी लिखी तो कोनी मैं घणी, मन्ने बेरा सै इस बात का तो, पर जो ये रिजल्ट रिजल्ट आवा है, निशु भी पढ़न लाग रही है, सारी बातां का बेरा है मन्ने। फिर उनका तो कॉलेज का रिजल्ट है ना, वो तो जब की जब आ जाए है महीने में। किमे ना निशु, आज वो रिजल्ट आओगा ना मेरा, चेक करने लाग रही थी। रिजल्ट आओगा क्या आपका आज? हाँ। देख लो फिर, चैट ना बोल रही। देखूं तो हूँ यार, नेटवर्क इशू भी तो है। हाँ, गांव में ऐसा ही रहवा है, ये रेंज देंज तो इसी चाल रही है। साइट बिजी चाल रही है। साइट भी बिजी है, फिर नेटवर्क भी। कोई ना, कोई ना, चाल पड़ेगी या भी। आज फिर तेरा अकेली का थोड़ी है, और भी घणा ने पेपर दिया होगा। हाँ, तो जब भी तो साइट बिजी है, सारे चेक करन लाग रहे हैं ना। हाँ, साइट बिजी चल लगी वे, रिजल्ट जो आ गया। किसी बात करन लाग रहा है? तन्ने ताने मारन सिवा और कोई काम कोन्या के? ताने के मार दी मन्ने? बैठ जा। बस आवा है, ताता पानी पिए ही आवा है। आराम तै तो कदे बतलावना ही कोनी। लो, तुम काढ लो। मन्ने कोन काढना हो, कड़ लिकड़ा काढ तू। क्यां तै कोन काढना होता, पढ़ कोनी रहा। ले, इस थारला फोन में दिक्कत भी आवा ना, करना कोनी तो चेक करो तुम। कौन सा बैंक था यो? SBI। Roll number बता तेरा। इसी में फीड कर रखा है, देखो। क्या हुआ? एक मिनट रुक जा, सर्चिंग हो है। हो गया। कोई ना, सब बढ़िया ही होगा, ना चिंता करे तू। You have incorrectly roll number and, क्या रोल नंबर गलत बताओ, दोबारा बता। अरे उसमें फीड हो रहा है, उसमें देख लो ना। एक मिनट, देखना पड़ेगा। ये भी बेरा ने दूसरे ने कहवा है, खुद की पढ़ाई ना देखदा, बेरा ने के पढ़ रहा है, गलत पल्सल भरन लाग रहा है। देख इसमें क्या रे, फेल हो रही, पास हो रही, देख। तुम देख लो, निशु बता। तू बता। ना, निशु बताओगी, मैं तो के बेरा गलत बता दूं। तन्ने कह दी, मैं पढ़ रही हूँ, मेरे आगे कर दे ये डोबरा। ना, मैं तो गलत बता दूंगी ना। चाची, सिलेक्टेड बतावा है, पास हो आप। निशु, के तू यो सिलेक्टेड, सिलेक्टेड लाग रही है, जो लाग रही है वो बता दे ना, के लाग गया? अरे माँ, बैंक मैनेजर लाग गई। सच्ची? हाँ। कही थी ना, पास होऊंगी मैं, बढ़िया पेपर कर रखा मैंने। ये बोलो। कांग्रेचुलेशन चाची। Thank you Nishu. देख, मैं उस दिन कहूँ था ना तन्ने। के बात भागवान है, तुम तो सारे राजी हो रहे हो। राजी होने की बात ते सै। के बात होगी? तमने बेरा है, मधु बैंक में मैनेजर लाग गई, वो भी SBI में। हाँ बाबू। अच्छा। हाँ। हे, खुश रहो बेटी, बधाई हो, बधाई हो। देखा, मैं जानू था, मेरी बेटी निंद्रे, जाना थे आपा, हाँ, हाँ। मेहनत कितनी कर रही है, देख। रहण दे, रहण दे, ये पाणी मारणा तो। इब बोलो ना तम, जो मेरे ते ताने मारे थे, इब ताने मारो मेरे ते, इब सुनो, नू कहती है नाम दबावेगी, इब बोलो ना। बोल इब, के मेरे मुंह कान देखा है? मैं तो इसते कहूं था, अक मैं बैंक का पेपर देके मैं नोटां में खेल लगी तू। अरे देख, आज खेल है। भागवान, मैं बताऊं, देख, मैं बताऊं भागवान, मैं जानू था, म्हारी बहू कितनी लायक सै, समझदार सै, अर मन्नै बेरा था एक दिन है ना मेरा नाम रोशन जरूर करके दिखावैगी। ज्यां तै मैं इसनै ना रोज ताड़्या करता, दबड़काया करता, अक या और चेष्टा लगन की गेल्यां मेहनत करै और यो काम हासिल करके दिखावै, यो मुकाम पा के दिखावै। आज मेरी बेटी ने वो काम करके दिखा दिया। हाँ, हाँ। और मेरा सिर गर्व है और मेरी छाती चौड़ी कर दी। सही बात है। इब गाम आळे किमे कोन कहवैंगे, गाम गुआंढ के? फूक नै ठा के, मन्नै गाम आळां का के लेणा, मैं तो गाम आळां का भी उलाहणा झूठा दिया करता। अब देख मेरी बेटी जी, जी। और पढ़, और छोड़ो ना इन बातां नै, इब तो सही हो गया ना सब। देख। ए मधु, या तो है ना, तेरे जो संस्कार मिल रहे हैं ना, उनकी बात सै, नहीं तो इनने कौन सी कमी छोड़ी थी सुणाण में, जो आज ये इतने पाणी मारै हैं। गलत कोन सुणाया करदे। अर या बात है ना, जेठ जी भी ये सही कहण लाग रहे हैं, ये ताने मारया करदे ना, तो मेरे न्यू होया करदी, ये झूठ साबित करने हैं। हाँ, और वो कर दिए समझा इसने। है बेवकूफ, तन्नै बेरा तो कोन्या ना क्यां का। देख कितनी स्याणी बहू री। हाँ, शाबाश बेटी, शाबाश। हाँ, देख, देख, देखा तेरी चाची कितनी स्याणी सै। बस ना माँ, इब खुशी का दिन रह्या। और लड़ाई लुड़ाई छोड़ो पाछली बातां नै। मैंने तो छोड़ राखी सै, मैं तो न्यू देखूं हूँ, इंसान कितना तावळा बदल भी जावै है। ए, मैं बदल्या कोन्या, भागवान, मैं बदल्या कोन्या, मैं उसा ए सूं। बस तन्नै ना, आज ती तू मन्नै समझ नहीं पाई, बस फर्क इतना सै। हाँ, कोई ना, जितनी अच्छी ढाल मैं समझूं ना, हाँ। उतना तो कोई समझ ही ना सकै तमनै। बावली, ना तो तन्नै के बेरा म्हारी दोनों के आपस में के बात होया करती, नरेंद्र बताइए ना, मैं के कह्या करता। हाँ, हाँ। बताने की जरूरत है कोनी भाई। बेरा मन्नै तम के केस को हो, उस किसी तै पूछण की जरूरत थोड़ी है मन्नै। मैं कह्या करता। कै साल हो गए मन्नै ब्याही आई नै इस घर में, मैं तो थारी रग रग तै वाकिफ सूं। नरेंद्र बताइए, मन्नै तेरे ती 5-6 दिन पहले कही नहीं थी, तेरे ती जब आपां खेत में जाओ थे, अक मखा नरेंद्र बेशक देख लिए, मधु का रिजल्ट आ लेण दे, मन्नै ना मधु कुर्सी पे बैठी दिखे है, मन्नै सपना आया, देख मेरा सपना सच्चा हो गया। सच्चा हो गया भाई। देख ले, दोनों भाई बतलाया करते। सपना मन्नै भी आया था, मैं कहा, जिब ये लाग जाएगी ना, जिब जिस ढाल तम बोलण लाग रहे हो, उसे ढाल तम कितनी खुशी मनाण लाग रहे हो। उससे पहला तमने मेरे रोटी खाणा भी हराम कर दिया था। जीजी, खुशी का दिन है, मिठाई विठाई लियाओ, हाँ, ये रोले बंद कर दो। ये भाभी, मैं मिठाई भी मैं ले आऊंगी। हाँ। हलवा मैं बनाऊं। हाँ, जा बेटी, बना ले तू। हलवा उलवा कर ले, मैं बाहर तै खाण का लियाऊं। के खाओगी बता। ले, हाँ। जो तमने सही लागे ना, वो ले आइए जाके। हाँ, ठीक सै। ठीक है। चल, भाई, ये अपना घर का काम कर ले, किमे बना बना ले, उसका सारा मैं किमे करवा दूं। आप बाजार में ये बनाओ। देख, मैंने कही थी।